जिस तरीके से अगर कहा जाए कि अभी भैया का गाना भी चोरी हो गया है। एक होली में पिछले साल एक गाना चोरी हुआ था जो कि ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी ने गाना गाए थे। ठीक उसी प्रकार अभी 2025 है, 2025 में भी खेसारी लाल यादव जी ने एक गाना चोरी करती हैं। उहे रंगीला साथ ऐसा कुछ गाना है और बातचीत करेंगे और कौन किसका गाना है सब पहले स्वागत है जी। सबसे पहले अपना न्यूज के चाहे वाला, पसंद करे वाला दर्शक और तूफान राज के सपोर्ट करे वाला इंसान सबके पहले गोड़ छो गोड़ लागतनी और आपके चैनल के माध्यम से बता दियल चाहतनी कि 2025 के जनवरी ही शुरू होते हमने के काम ब्लास्ट के चालू हो गइल बाटे और आप सबके प्यार इतना था मिलत बाटे कि एकरा के बहुत ज्यादा कहल जाए, बहुत अच्छा लागत बाटे। आप सब बताइए जी, एक ट्यून है जो कि बी चौहान जी का है, शब्द मैंने किसी का और के रहता है, चाहे ट्यून किसी का रहता है। लेकिन अभी 3 दिन आपका पहले आता है गाना, उसके बाद 1 दिन के बाद 2-3 दिन के बाद खेसारी लाल यादव जी का आता है गाना, सेम कॉपी गाना। तो क्या लगता है कि खेसारी लाल यादव जी का पहले का आया था गाना कि आपका आया था? कि आप पहले से शूटिंग हो गया था, किसका फिर? देखी गाना हम पहिलो साल भी गईले रहनी हुँ, और हमरा इहे लागत बाटे कि हम देखी चोरी केहू के इंजाम नइखी लगावत। हुँ, कैसे कि हम चोरी नइखी लगा सकत। हम मार्केट में 100 गो गाना गइले बानी त आदरणीय हमनी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव भैया कम से कम हजारों हजार गाना गइले बाड़े। थोड़ा सा भी अगर एने ओने हमरा साथे मिलत बाटे त ई कहे के मतलब है कि सौभाग्य के बात बाटे कि भैया हमर शब्द गइले बानी, अच्छा लागत बाटे। हमरा कौनो एकरा में मतलब ई हम न्यूज़ देबे खातिर नइखी आइल कि हमर केहू गाना चोरी कइले बाटे। ठीक, बिल्कुल यही तरह पहिले भी हमरा साथे भई रहे, वो 2024 के भी होली रहे एगो। जी, जी। गाना के शब्द रहे एचआरएस एंटरटेनमेंट पे गाना रहे। हर हर की होलिया में धोखा भौजी देत बाड़ू तप कि ले बाड़ू पाँव भर ही लैले बाड़ू गाँव भर कि ले बाड़ू पाँव भर ही लैले बाड़ू गाँव भर। ई पहले साले भी भैया के गाना आई रहलाटे हुँ, ए तरीका से और असो भी यही तरीका से मतलब बीजे चौहान भैया के टोन बाटे और केहू मोबिल डालता, केहू उहे डालता, बहुत सारा भैया के बीजे चौहान भैया त आदरणीय हमर गुरु जी, जी। माने नी भाई और वहाँ के टोन बाटे, वहाँ के टोन पर हम गइले रहनी है गाना। हर की केहू जो बन रंगता केहू मुहे रंगता कि केहू जो बन रंगता केहू मुहे रंगता एगो बाटे पासवान खाली उहे रंगता एगो बाटे पासवान खाली उहे रंगता। और इहो गाना बिल्कुल हमनी के खेसारी लाल भैया ई सौभाग्य के बात बाटे कि जी। हमार गाना पसंद पड़ल और शब्द पसंद पड़ल और भैया के जे भी राइटर बाटे उ लिखलस और भैया गौले। एकरा में चोरी के कहीं से विशेष ऐसन बात नहीं, नइखे। नहीं तो कितने लोग आरोप लगाते हैं, जिस तरीके से रितेश पांडे जी भी आरोप लगा रहे थे कि खेसारी लाल यादव जी के गाना चोरी करते हैं। खेसारी लाल यादव जी पर आरोप लगाते हैं कि ये गाना चोरी करते हैं, कॉपी करते हैं। रितेश पांडे जी का भी सुने होंगे जो इंटरव्यू। देखी एगो बात बाटे कि जब मार्केट में रउरा चलब नु हुँ, तो बहुत सारा लोग अंध फंद बात हेने से होने हमरा ना बुझाला कि ऐसन ऐसन बहुत सारा गाना ऐसन बाड़ी से हमार के लोग कॉपी कइले बा। जी, बिहार हटे पगली टंगा जीबे दुनाली से हर जात के लोग ओकरा के गइलन बाना जन दल गुरु दोसरा के बल पर जी। हई पासवान टांग ले राइफल पर। ठीक, पता कले बॉबी यूपी बिहार झारखंड में हुँ, त ई सब हमरा अच्छा लागेला काहे से कि कोनो कलाकार तारा के अच्छा ट्यूट देता कि तार अच्छा मतलब प्लेटफार्म से अच्छा गाना बाटे हुँ, तबे तो तार केहू कॉपी कइले बा। जी, एगो चीज तारा अंदर रहे के चाही कि अगर आपके टैलेंट ओवर बाटे कि नहीं हम बहुत अच्छा गायक। अब एगो बात बतावल चाहत रउरा के कि बीजे चौहान भैया गाना गइले बड़न गाना हुँ, कि गेले एगो बड़े। मोर बा भतार की जवानी पियता। हम जी, शूटिंग पर हमहू रहनी ओजे रहनी हम उठा के ओकरा गा सकत रहनी वही जी, घड़ी। जी, जैसे कि हम वीडियो जब होत रहे तो हम राजेश भैया और विजय चौहान भैया के पूरा टीम रहे। विजय चौहान भैया के गायकी में खासियत बा तबे नु प्रमोद प्रेमी यादव, खेसारी लाल यादव, तूफान राज बेसिक सभे कलाकार गइले बड़न। जी, गेले बड़े। बाकी बाजत आटे कि उहे मोबिल डालेला, हुँ, मोबिल डालला, एगो मोबाइल। मोर बा भतार की मोबिल डालेला। जी, बाजत आटे नु ती टैलेंट ओवर बा। ई कंपटीशन के दुनिया में बाटे, ई हुँ, कंपटीशन सब लोग कर रहल बाटे। जहाँ तक कि खेसारी लाल भैया भी कंपटीशन क के हार गइलन। जी। हार गइलन नु, ना बाजी त हारले नु काहे ई। ना बजी तब हाँ, हारी गइले। आ विजय चौहान भैया के गाना बाजताटे बजता। तो कहीं ना कहीं ई कंपटीशन एगो बाटे। हमहू गइले बानी गाना, हमरो मार्केट में गाना बाजताटे बाकी हमार उ चीज ना हटे, उ हमार टोन ना ह बट हम गइले बानी ओकरा पर। हुँ,
हम गइले बानी, हमहू गलती कइले अच्छा बानी। जब गाना गइले बनी तो उस ओकरा में जातिवाद काहे फेर देले बनी पासवान उहे रंगीले? देखी पासवान हर साले हमनी के होली में एगो एंटरटेनमेंट खातिर गाना चाहेला। लइका सरस्वती पूजा धरेलन, लइका चाहे बियाह शादी में एंटरटेनमेंट करे खातिर पासवान गाना खोजे लागेले जी कि भैया होली खातिर एगो हमनी के पासवान गाना बड़ा रिक्वेस्ट करेलस लइका। जी भैया एगो पासवान मैटर अइसन दे दी कि हमनी के भर होली कट जाई। तो होली के गाना पासवान मैटर दे देले बानी, भर होली अपन लइका एन्जॉय करिह सही गाना से। अब हमारा होली के गाना से का थी बा? तो वो जातिवाद नहीं गए हैं, बस सिर्फ बस एंटरटेनमेंट खातिर। देखिए जतियात तो हम कबो ना करेनी, इ लोग के बहुत पहले भी पता चुकल बानी। हमर गाना पहले रउआ सब जाके उठा के केहू को जाके देखे, यादव, बबुआन, पंडितान सब लोग के गाना में हमारा नाम रहेला। हम जी कितना रहेला। बार कहले बानी हम कि कबो भी रउआ उठा के देखी। हमारा टीम में आज भी 100% में लगभग 30 से 40% हमारा संगे यादव जुड़ल बाड़न। जी, कहीं भी रउरा जी जाइम जी तो हमरा कहीं ना कोनो दिक्कत होखेला। केहू हमरा से कहेला कि अरे तू यार खुलेआम चलेला, कबो टेम्पू से चले लगबो, कबो साइकिलो से मोटरसाइकिल से घूमे लगबो, तारा केहू मार दी, तारा के हई कह दी। कहने बिल्कुल पागल अइसन बात बतियावत तारा। जौ दिन भगवान के अगर लिखल समय पूरा हो जाई त तारा के जे रोके वाला केहू बा? ना, कोई बस के नहीं बात थे। बाटे। कतनो रहबो घर में छुप के तारा के केहू मुआवे वाला मारे वाला होई तो मारिए देही। बशर्ते कि तू लोग के दिल में बसल कर। हम अभी भी केहू के द्वार पर जानी थी करे जाइन तो हर सभ्य तरीका से गीत गौनई रउरा कराई तो उहो करब हम। रउरा जतियाता पाइम तो उहो करब हम। हमार तो कलाकार बानी भैया। जी जी जौन रउरा गवाई तवन हम गाइब। जी अब तो इहे कलाकार है। सब बात बाटे। अच्छा खेसारी यादव जी का आप मानते हैं कि कलाकारी में भी है और आप उनको मानते भी है और गाना चोरी के भी कर देते हैं, कॉपी कर देते हैं, तो क्या कहिएगा इस तरीके से बिल्कुल करते भैया हमरा रउआ के अभियो कहतानी कि हमर गाना हर गाना रउरा उठा के गाई। हम कबो ना लाइव के माध्यम से कहब आ ना कबो न्यूज़ के माध्यम से कहब कि रउरा चोर हई। ऐसे कि अतना बड़ खुशी होखेला। देखी हम जानतानी कि रउरा से ज्यादा हमर बाज ना पाई, हमरा जी इहो पता बाटे। बाकी इ रउरा से अनुमान बाटे कि कबो भी प्लेटफार्म पर अगर हमरा साथे रउरा साथे अगर कबो भेंट होई त इ तो जरूर कहब नु कि एगो भाई के गाना रहल हटे, हमहू गइले रहनी है। तो जी उससे बड़ खुशी का हो सकताटे। त हमरा चोरी के इंजाम केहू के नइखे लगावे के। खुद के जब चोर आदमी रहेला तो चोरी के का कर सकता। मान ला कि हम विजय चौहान भैया के टोन गौले बानी, हाँ शब्द हमार खेसारी भैया गौले बाड़न, तो शब्द खातिर तो अब मान ली कि उनकरा राइटर के अच्छा लागल, हमरो हमारा राइटर के लिखल अच्छा लागल उनकरा राइटर के, तो अपन गइले बाड़न। एकरा में कहाँ कमी बाटे? एकरा में कोनो दिक्कत नहीं है, कौनो लेकिन दिक्कत नइखे। ज़्यादातर जो नए-नए कलाकार जिसका भी गाना अगर वायरल होता है, तो बड़े कलाकारों पे ही अटैक करते हैं कि यही गाना चोरी करते हैं, ये कॉपी करते हैं। उ इंसान टारगेट करेला जेकरा पासे हे के बहुत कमी बा, गला के। बस। तो अपना अंदर उ क्षमता बाटे। हुँ, देख लाइव में आके न्यूज़ पे आके बकचोदी कइला से केहू स्टार नइखे बनल। ना, केहू नइखे बनल। केहू बनल बा? ना। तन्या झा बनल रहली है। हुँ, और केहू यादव समाज के एगो और जाना रहलन, कौन भाई रहले हैं? सही में। ना, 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 मशहूर मिल तो हमार भाई है, उ गावेला गाना अच्छा। एगो भैया और रहले हैं कौन जना अब याद नइखे पड़त। सुखा 4-5 लाल गो यादव। ना, ना 4-5 गो अइसन नाम रहलाटे हाँ, कि उ न्यूज़ से वायरल भइल रहलन। कितना दिन मार्केट में चललन बताई? हुँ, तन्या जी के स्थिति रउआ देखते बानी, सब कुछ देखतानी। जी, देखतानी नु? जी। तो इंस्टा पर, फेसबुक पर, न्यूज़ पे आके बकचोदी क के केहू स्टार नइखे बनल। ना, आज प्रमोद भैया जमीनी स्तर के कलाकार बाड़न, हुँ, तो कुछ ना कुछ कइले बाड़न तबे बनल बाड़न। जी, ठीक नु? खेसारी लाल भैया ट्रेंडिंग स्टार बाड़े, तो कुछ ना कुछ कइले बाड़न तबे स्टार बनल जी, बाड़े। बाड़े। ठीक मेहनत कइले बाड़न हुँ, तबे। हुँ, पवन भैया सुर के जी, सजावल उनकर सब कुछ बाटे। हुँ, माई उनकरा के देले बाड़ी, तो उ अपन मेहनत कइले बाड़न तबे बनल बाड़न। तो केहू बेमेहनत के अब सोची कि केहू पवन जी के न्यूज़ अपना न्यूज़ के बुला के तुरंत इंटरव्यू करी, उनकर माई के, उनकर बहिन उनकर करी, तो बस तू हो सकत रहा 5 दिन खातिर तू हो हुँ, सकत रहा लाइट जी, में। जी।